हमार सोच ऐसे अलग बा कि इ लोग पंचायत के काम के व्यापार बना देले बा, लेकिन हमरा व्यापार नइखे बनावे के। इ लोग पैसा, मुर्गा, दारू सब बांट के वोट किनता लोग। सरकार के तरफ से ए पर योजना आवता सोलर प्लांट लगावे के, लेकिन हम ए पर विचार कइले बानी कि हमरा पंचायत में माने जहाँ सरकारी जमीन बाटे ओइजी हम सोलर प्लांट लगा के आ पूरा पंचायत में फ्री बिजली देम। देखी गिरी बाबा, एबरा मोबाइल के जमाना बा। अगर मोबाइल में नेट ना रही तो लइका केंगा पढ़िए सन, चाहे कौनो काम केंगा होई, चाहे पैसा वैसा कहीं हमनी के अथी करे भेजे उजे के रहे ता मोबाइले के जरूरत पड़ता। तो ऐसे हमार विचार बा कि अगर हम जनता हमरा के मौका दी तो पूरा पंचायत में लइका सन के पढ़े खातिर वाईफाई फ्री देम हम। नमस्कार, हम बानी अमरजीत कुमार गिरी, रउआ देखतानी भोजपुरिया झकोरा। आज हम पहुंचल बानी गोपालगंज जिला के बरौली प्रखंड के लड़ौली पंचायत में, और इ लड़ौली पंचायत के मुखिया प्रत्याशी रंजू देवी हमारे साथ में बानी। तमाम बातचीत हुई। व्यूअर्स के बता दी कि लड़ौली पंचायत में मतलब कि बरौली प्रखंड में यही 8 दिसंबर के चुनाव होखे वाला बाटे, और लगातार प्रत्याशी लोग पंचायत में भ्रमण करता, आपन आपन वोट मांगता। तमाम बातचीत करें हम मंजू देवी से कि यहाँ के का सोचले बानी, का सोच के आइल बानी पंचायत में, और का यहाँ के मुद्दा बाटे। रंजू जी, सबसे पहले स्वागत बा हमारे चैनल में। रघु, हमरा तरफ से स्वागत बा। हम हाथ जोड़ के अपना पूरा पंचायत के जनता के हाथ जोड़ के प्रणाम करतनी। रउआ का सोचले बानी, विशेष रूप से रोड मैप का बा लड़ौली पंचायत के विकास के लेके? ई हमर घोषणा पत्र बाटे, जौन जौन हमरा पंचायत में काम करे के बा उ हम लिखवले बानी। रउआ चाही तो एकरा के पढ़ के देख ली, जौन जौन हमरा काम करे के बा पूरा ऊपर लिखवले बानी। बिल्कुल, हम देख लेतानी घोषणा पत्र, हमारी कार्य योजनाएं। ई रंजू देवी के घोषणा पत्र बा, हम व्यूअर्स के दिखा देतानी कि मैं तमाम तरह के काम लिखवले बानी। एक बार हम पढ़ भी देतानी, हालांकि ज्यादा काम बा एकरा में। यहाँ के घोषणा करतानी घोषणा पत्र में कि हम सभी सरकारी योजनाओं को कमीशन मुक्त कराना है। घर घर फ्री बिजली एवं नल जल। घर घर फ्री बिजली, अच्छा ठीक है, हम आपसे रुआ से बात करें। हम घर घर फ्री बिजली कैसे मिली, तो अजीब घोषणा पत्र में यहाँ का पॉइंट दिला बनी कि घर घर फ्री बिजली ये कैसे मिली, हमरा पता नहीं है, लेकिन रंजू देवी से पूछे आगे। हर घर तक सुंदर नाली एवं सोख्ता का निर्माण, लड़कियों को फ्री सिलाई कढ़ाई का प्रशिक्षण, महिलाओं को स्वरोजगार हेतु फ्री सिलाई मशीन उपलब्ध कराना हमारी प्राथमिकता में है। जरूरतमंद महिलाओं को भिन्न भिन्न कामों के लिए प्रशिक्षित कराकर आत्मनिर्भर बनाना, विधवाओं, बुजुर्गों एवं दिव्यांगों को पेंशन योजना से जोड़ना, पंचायत कार्यालय को सुव्यवस्थित एवं संचालन योग्य बनाना ताकि लोगों का काम आसानी से हो सके। अगला बात, पूरे पंचायत को फ्री वाईफाई देना, सभी सरकारी विद्यालय एवं आंगनबाड़ी केंद्र को मॉडल बनाना, सभी वार्डों में सार्वजनिक शौचालय के निर्माण। ये तो हमारा अच्छा लगता, सार्वजनिक शौचालय के निर्माण। बेरोजगार नौजवानों को प्रशिक्षित कर उन्हें स्वावलंबी बनाना, पंचायत में अव्यवस्थित स्वास्थ्य केंद्र पर नियमित डॉक्टर की तैनाती करना तथा मुफ्त दवा का व्यवस्था करना हमारी प्राथमिकता में है। बहुत जल जमाव की समस्या का समाधान कराना, सभी टोले मोहल्ले को संपर्क पथ मुहैया कराना, प्रति माह आम सभा कर विकास योजनाओं की समीक्षा करना रंजू देवी के घोषणा पत्र में लिखल बाटे। लेकिन एगो चीज रंजू जी हमरा समझ में नहीं आवत कि घर घर फ्री बिजली कैसे मिली, बताएं। सरकार के तरफ से ए पर योजना आवता सोलर प्लांट लगावे के, लेकिन हम ए पर विचार कइले बानी कि हमरा पंचायत में माने जहाँ सरकारी जमीन बाटे ओइजी हम सोलर प्लांट लगा के आ पूरा पंचायत में फ्री बिजली देम। ये लोग कैसे सोच लेनी है कि मतलब कि प्लांट लगा के फ्री बिजली देम? ये तो बहुत यूनिक बाटे, तो बहुत अलग मैंने सोच बाटे। हमार सोचे अलग बा गिरी बाबा। अगर हम जीत जाता नहीं तो पूरा पंचायत में यूनिक तरह से विकास होई। बिल्कुल, रंजू देवी कहता नहीं कि सरकार के तरफ से जो योजना आवता सोलर प्लांट लगावे के, और सरकार सच में जोर भी देता है, एकरा ऊपर केहू सोचले ना हुई। रंजू देवी रुआ आगे लिखता नहीं कि पूरे पंचायत को फ्री वाईफाई देना है, तो पूरा पंचायत के फ्री वाईफाई देवे के बारे में रुआ कैसे सोचले बनी, कैसे संभव बात? देखी गिरी बाबा, एबरा मोबाइल के जमाना बा। अगर मोबाइल में नेट ना रही तो लइका केंगा पढ़िए सन, चाहे कौनो काम केंगा होई, चाहे पैसा वैसा कहीं हमनी के अथी करे भेजे उजे के रहे ता मोबाइले के जरूरत पड़ता। तो ऐसे हमार विचार बा कि अगर हम जनता हमरा के मौका दी तो पूरा पंचायत में लइका सन के पढ़े खातिर वाईफाई फ्री देम हम। कि पंचायत में रवा लिखवले बानी कि
स्वास्थ्य केंद्र पर नियमित डॉक्टर के तैनाती करवाना है और मुफ्त दवा की व्यवस्था करवाना है। तो अब तक ले रहा पंचायत के जनता लोग कहाँ जाते रहा, ये जो डॉक्टर दवाई की व्यवस्था नहीं है? गोपालगंज, सिवान, बरौली ये जी कुछ डॉक्टर के व्यवस्था नहीं है। और जाके स्वास्थ्य केंद्र देखते बानी गिरी बाबा, आज लेना वो जी डॉक्टर के व्यवस्था भइल बा आ ना दवाई के व्यवस्था भइल। अगर जनता हमरा के मौका दी तो एकदम हम नियमित डॉक्टर के वो जी बैठाएम आ दवाई के मैंने फ्री में व्यवस्था करम कि जाके हमरा पंचायत के बेटी बहन के माने बरौली चाहे गोपालगंज कहीं जाए के पड़ता तो वो जी ना जाए के पड़ो, वो जी सब चीज व्यवस्था हो। बिल्कुल स्वास्थ्य केंद्र तो बाटे लड़ौली में, लेकिन रंजू देवी बतावता नहीं कि ओजी ना डॉक्टर बैठेला आ ना ओजी दवाई मिलेला। तो हमरा गांव के बेटी पतोह के दूर दूर तक जाए के पड़ेला, बरौली, गोपालगंज, सिवान। अगर हमरा के जनता मौका दी तो ये सब चीज के हम व्यवस्था करवाएम। रंजू जी आगे रुआ लिखतानी कि एमे रुआ लिखौले बनी कि एगो रुआ लिखौले बनी कि सार्वजनिक शौचालय के निर्माण सभी वार्डों में, एक ऊपर रुआ का कहे कहे खातिर तो गिरी बाबा हमार पंचायत ODF घोषित हो गई बा, बाकी हमरा पंचायत में चाहे घर घर माने केहू के शौचालय नहीं है। और बात ई बा कि हमरा माने पंचायत के बेटी बहन के माने सड़क पर निकल के जाए के होता, तो हमरा खातिर शर्म के बात ई होता कि माने हमरा गांव के चाहे पंचायत के बेटी बहन रोड पर जाता तो हम एक महिला बानी तो ई हमरा बहुत दुख के बात बा। अगर पंचायत के जनता हमरा के मौका दी तो माने पूरा वार्ड में चाहे बाजार पर माने सार्वजनिक शौचालय के हम व्यवस्था कर, बाजार पर भी बनी। हाँ बाजार पर भी बनी। बिल्कुल रुआ तो खैर वार्ड में लिखौले बनी के सार्वजनिक शौचालय के निर्माण करें, लेकिन बाजार पर भी तो जरूरत बा रंजू जी का है कि बाजार पर भी माने बैंक बा, चाहे लोग माने बहुत दूर दूर से जी लरौली माने मुसहरी बाजार बा ये जी, चाहे डंगसी हो गल चाहे भीखमपुर, माने तीनों बाजार पर सार्वजनिक शौचालय बनाएम कि माने हमरा गांव के बेटी बहन केहू आवत जाता तो ये जी माने दिक्कत ना होखे। आगे हम पूछम यहाँ से रउआ लिखोले बनी कि प्रति माह आम सभा कर विकास योजनाओं की समीक्षा करेंगे। एकरा ऊपर रउआ का कहेम, कैसे आम सभा लगाएम, कैसे योजना के समीक्षा करें? और रउआ अगर जीता तनी रउआ पंचायत के जनता रउआ के मौका देता तो और कार्यालय कहाँ रही, रउआ घर पर बैठेम कि पंचायत भवन पर बैठेम? तमाम हमरा के सवाल के जवाब थी। गिरी बाबा सबसे दुख के बात ई बा कि हमरा पंचायत में आज ले पंचायत भवन नहीं बनल, जे 15-20 साल से बा उ सोचबे ना कैलस कि पंचायत में पंचायत भवन बनी। लेकिन अगर रउआ के जनता मौका दी तो रउआ का एकरा ऊपर सोचले बानी, का सोचले बानी? हाँ सोचले बानी कि अगर जनता हमरा के मौका दी तो हम अपने पंचायत में पंचायत भवन बनवाएम और माने महीना में एक बार चाहे 3 महीना पर आम सभा ग्राम सभा दोनों माने हम लगाए पूरा जनता के से अथी करम कि रउआ बताई लो कि कौन काम होई, जन जनता माने फैसला करी ओई पर हम काम करें। बिल्कुल बहुत बड़ा सोच बाई कि पंचायत में सबसे बड़ा बात बा कि पंचायत में पंचायत भवन होके के चाहिए, क्या कि पंचायत के विकास के रूपरेखा तैयार पंचायत भवन से ही होला। पंचायत भवन पंचायत के आत्मा हो, पंचायत के मंदिर हो। और अब तक ले लड़ौली पंचायत में अगर पंचायत भवन, जैसे रंजू देवी बताओ तनी कि अब तक ले लड़ौली पंचायत में पंचायत भवन के निर्माण नइखे भइल, तो ये जी के जनता खातिर भी सबसे बड़ा दुखद बात बाटे और वो आदमी खातिर भी सबसे बड़ा दुखद बात बाटे कि जे अब तक ले सत्ता में रहल एगो पंचायत भवन अपना पंचायत में अब तक ले एगो पंचायत भवन के निर्माण ना करा पौलस, वो आगे का कराई। इस सबसे बड़ा सोचे वाला विषय बा लड़ौली पंचायत के जनता के, वो सोचो और तय करो। काहे हमार सोच ऐसे अलग बा कि ई लोग पंचायत के काम के व्यापार बना देले बा, लेकिन हमरा व्यापार नहीं बनावे के। ई लोग पैसा मुर्गा दारू सब बांट के वोट किनता लो, लेकिन हमरा उ सब नहीं करे के। हमरा ईमानदारी से काम करे के बा। अगर जनता हमरा के मौका दी तो पूरा पंचायत में बढ़िया से ईमानदारी से एकदम सब लोग के काम करे के बा, एकदम बढ़िया से। आखिरी सवाल बा हमार कि जाते जाते लड़ौली पंचायत के जनता से, वो माई बहन से, वो बेटी से, वो पतोह से, कह कर महिला बानी, वो महिला लोग से, वो बुजुर्ग लोग से, वो नौजवान लोग से का आग्रह करम, का निवेदन करम, का प्रार्थना करम?
हम हाथ जोड़ के पूरा पंचायत के जनता से विनती करता कि रउआ लो माने कौनो लोभ लालच में आके वोट ना करी लो आ हमरा के ईमानदारी से वोट करी लो कि हम रउआ लोग के विश्वास पर खड़ा उतरेम आ रउआ लोग के कौनो माने समस्या के दिक्कत ना होई या पूरा हम समस्या के बढ़िया से निदान करम आ रउआ लोग के विश्वास पर एकदम खड़ा उतरेम। हमार एकदम ये संकल्प बा।